नमस्कार। अपने सभी लगन के हमरा ई चैनल पर स्वागत बा। आज हमनी बात कल जाई एगो फिल्म के ट्रेलर के, जौन फिल्म के ट्रेलर आ गइल बा। उ फिल्म के एक्ट्रेस नीतू चंद्रा निर्मित कइले बा। उ फिल्म के नाम ह करियठी, जना के ट्रेलर रिलीज हो गइल बा। जेकरा के देखला के बाद मन में कई तरह के सवाल उठता, जैसे कि रंग ही सब कुछ होला का? अगर रंग सफ़ेद नइखे त का कौनो महत्व नइखे? इ सवाल रंग के इर्द गिर्द सिर्फ ला घूमता काहे कि फिल्म के स्टोरी जौन बा एगो लड़की के रंग से बा, यानी काला रंग से। बचपन से ही उ बहुत होशियार बिया लड़की, लेकिन ओकर काला रंग के वजह से उ परिवार में या समाज में अपमान के सामना करतिया। ऐसे में अगर भी एकरा के देखल जाए तो करियठी जौन बा इ फिल्म के ट्रेलर सामने आइल बा और दर्शक लोग एकरा के बहुत प्यार देता। इ भोजपुरी फिल्म बा। एकर ट्रेलर के शुरुआत जौन बाटे एगो बच्ची के जन्म से होता, जेकर जन्म से ही रंग काला बा। ओकर पैदा होखे से घर में कौनो खुशी नइखे मनावल जात, काहे कि उ लोग मानता कि उ लड़की बिया, ऊपर से ओकर करिया रंग बा। बाद में ओकर नाम रानी रख दिया था, जौन पढ़ाई से लेकर अन्य क्षेत्र में भी काफ़ी तेज बिया। एकरा बाद ओकरा गांव के लोग ओकरा के भी करियठी कहता, साथ ही ओकरा के गोर होके के उपाय भी बतावता। इहे ना, अपने परिवार के बीच में उ कई ताना के सामना करतिया। ऐसे में अब सवाल बा कि का कोई प्रतिभा से तेज होके के बाद भी सिर्फ काला रंग के वजह से ओकरा जिंदगी में रुकावट आ सकता का? ट्रेलर के देख के अपने इमोशनल हो जान, साथ ही अपने के पता चली कि कैसे रानी अपना वजूद के लिए लड़ाई लड़तिया और समाज के साबित करतिया कि रंग कुछ ना होला। करियठी जौन फिल्म बा सरोज सिंह लिखले बड़न और उहे एकर निर्देशन कइले बड़न नितिन चंद्रा, जेकरा राष्ट्रीय पुरस्कार भी मिल चुकल बा पहिले। रंग भेद के बड़ा ही खूबसूरती से इ पेश कइले बड़न। इ जौन फिल्म बा 31 जनवरी 2025 के OTT और वेब ऐप पर आई। तो ये फिल्म के जरूर अपने देखें। अगर ट्रेलर अपने ना देखले होखे हम तो जाई और ट्रेलर देखी और बताई कि अपने के ट्रेलर कैसन लागल ह।